उनका ड्यूटी से अइला के बाद इतना फुर्सत ना हो कि परिवार के 2 टाइम दे पावस। उनकर घर परिवार सब ऑफिसे ह आ जिंदगी बस नौकरिए ह। घरे तो आवेलन बस जूता खोले आ ऑफिस के खींच निकाली। कहेलन कि सरकारी नौकरी में पैसा तो बा हो, बाकी परेशानी हो कम नहीं खे। कबो खाली रहतन तो हम पूछती कि नौकरी के अलावा जिंदगी में और कुछ बा कि ना। तहार नौकरी ह तो हमार घर गृहस्थी का ह। लइका खाना पीना घर सब हमारे ड्यूटी ह। तो ई कहाँ लिखल बा कि घर के काम खाली मेहरारूए के ह आ कमाए के काम खाली मर्दे के। एगो छोट रूम में जाता नियन जाता गई कोनो चक्की मिल में गेहूं पिसैला से कम ना होला। तो बात तो बस इतने बाकी बात बहुते बा मन में आ मन से बात करेला यहाँ केहुओ नहीं खे। रात की सूती ले तो नींद ना लागी आ दिन उठते कब खत्म हो जाला एकर थाहे नहीं खे। रोज चानी पर तेल छाप के रात में सूतल आदमी के बेमरियाह बना के छोड़ देवेला। कहे के तो कैलेंडर में शनिचर एतवार बा आ जिंदगी में देखल जाओ तो एको दिन आरामे नहीं खे।